काम देख लो भाई, माननीय मोदी जी यहाँ आने वाला है। तो अभी ओती बर भी आप मन ला आगे लेके चलता हूँ, दिखाता हूँ। और पूरा कार्यक्रम वगैरह सब यहाँ होही भाई। क्या बेहतरीन भाई साहब, बहुत ही जबरदस्त यार। जगह तो भाई यहाँ फुल पर्याप्त है। जो साइंस कॉलेज में होत रहिस हे, ओकर से कई बड़े हे भाई जगह है यहाँ के। ये देखो, बहुत ही बेहतरीन, ये देख सकते हो, पूरा सब कुर्सी वगैरह लगात हे। तो अभी अउ आगे लेके चलता हूँ आप मन ला अउ दिखाता हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के नया वीडियो में। तो जैसे कि आप मन ला पता है भाई कि जो छत्तीसगढ़ राज्योत्सव 1 नवंबर से चालू होने वाला है, तो आज मैं पहुंच गया हूँ नया रायपुर राज्योत्सव ग्राउंड में। ये देख सकते हो भाई, ये है राज्योत्सव ग्राउंड। अब 1 नवंबर से लगने वाला है यहाँ मेला छत्तीसगढ़ राज्योत्सव के, जो कि पहली साइंस कॉलेज में लगत रहिस हे रायपुर के। अब भाई नया रायपुर में लगथे। अब मैं पहुँचे हुए हूँ यहाँ। अब यहाँ के तैयारी देख लो भाई, अभी बहुत ही तगड़ा तैयारी जोरों शोरों से चलत हे। और हमारे देश के माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी यहाँ आने वाला है, यहाँ आके यहाँ के उद्घाटन करही मेला के। अउ संगवारी हो, आप मन ला यहाँ के पूरा मैं तैयारी दिखाने वाला हूँ। ये देख सकते हो भाई, ये हरे यहाँ के पूरा तैयारी, तगड़ा तैयारी। तो लगातार वीडियो में बने रहो, आप मन ला लेके चलता हूँ अभी आगे। तो ये देख सकते हो संगवारी हो, एती बर पूरा भाई तैयारी चलत हे अभी छत्तीसगढ़ राज्योत्सव के, जो कि 1 नवंबर से लगने वाला है नया रायपुर में। अब एती बर पूरा पुलिस फोर्स वगैरह अभी से देख सकते हो भाई तैनात है। अब एती बर पूरा पंडाल वगैरह सब बनत हे। और जो भाई रायपुर के साइंस कॉलेज में होत रहिस हे, वो अब नया रायपुर में होथे। त एती तैयारी देख लो भाई, पूरा तैयारी बहुत जोरों शोरों से चालू है। अब एती बर स्टेज वगैरह देखू तो बहुत ही सुंदर बनाए गए हे भाई। देख लो यार एती पूरा। अउ आगे तो ग्राउंड ला देखू भाई, तो ग्राउंड तो बहुत बड़े है यार, बहुत बड़े ग्राउंड है भाई। एती देख लो, अब एती बर पूरा जो तैयारी है जोरों शोरों से चलत है छत्तीसगढ़ राज्य उत्सव के, जो कि हमार रायपुर में होने वाला, नया रायपुर में होने वाला है। अब अंदर घुसता हूँ, अब एती बर आप मन ला दिखाता हूँ भाई। ये देख सकते हो, ये हरे यहाँ के तैयारी, बहुत जोरों शोरों से चलत है। अब ये पूरा पंडाल वगैरह के काम देख लो भाई, एती बर देखो तो काम वगैरह सब पूरा जोरों शोरों से चलत हे। और माननीय मोदी जी यहाँ आने वाला है, तो अभी ओती बर भी आप मन ला आगे लेके चलता हूँ, दिखाता हूँ। और पूरा कार्यक्रम वगैरह सब यहाँ होही भाई। एती बर देख लो यार, क्या तगड़ा सजा है भाई यहाँ। ये क्या बेहतरीन भाई साहब, बहुत ही जबरदस्त यार। अउ ये बार के राज्य उत्सव में कौन कौन आने वाला हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ एती बर के भी आप मन ला तैयारी दिखा देते हैं यार। अउ पूरा ओती बर डोम, बड़े बड़े पंडाल बनत हे भाई, ये देख लो क्या तगड़ा यार। जगह तो भाई यहाँ फुल पर्याप्त है। जो साइंस कॉलेज में होत रहिस हे, ओकर से कई बड़े हे भाई जगह है यहाँ के। ये देख लो, अब आगे पूरा तैयारी चलत हे। अब एती भी देखो तो एती बर पूरा सब कुर्सी वगैरह मन ला लगात हे, काबर कि सब मंत्री वगैरह मन आथे। अउ आगे भी बड़े बड़े पंडाल भी आगे ओती बर देखे बर मिल जी भाई आप मन ला। अउ संगवारी हो, कौन कौन कहाँ से वीडियो देखत हो, एक बार कमेंट करके जरूर बताहू। अउ ये कुर्सी वगैरह मन ला देख लो भाई, कतना कुर्सी मन रखाए हुए हे दोस्त। अभी ये तैयारी भाई, एती बर भी देखो तो पूरा काम जोरों शोरों से चलत हे, आगे भी पूरा जोरों शोरों से चलत हे भाई। ये देख लो, अभी आप मन ला वो साइड लेके चलता हूँ। अब एती बर भी पंडाल दिखा देता हूँ, बहुत बड़े बड़े पंडाल बने हुए हे। ये देख लो, क्या तगड़ा पंडाल बने हे भाई। अउ सामने में ओती बर आप मन ला मंच दिखाया हूँ भाई, वो साइड, ये सामने आप मन ला मंच दिखाया हूँ। अब एती बर पूरा पंडाल ला देखो ना तो क्या गजब हे यार, बहुत ही बेहतरीन। ये देख सकते हो, पूरा सब कुर्सी वगैरह लगात हे। तो अभी अउ आगे लेके चलता हूँ आप मन ला अउ दिखाता हूँ अउ का का तैयारी चलत हे यहाँ। एती बर देखो तो पूरा काम भाई जोरों शोरों से चलत हे, देख सकते हो ये। ये हरा भाई यहाँ के कुछ तैयारी। अउ अभी यार आप मन के मया दुलार के जरूरत हे, तो भाई वीडियो ला सपोर्ट करो। वीडियो में कुछ कमी होथे तो ओला कमेंट करके बताओ, ताकि वो में अपन मन सुधार कर सकन। अब ये भाई ये डोम अभी अउ बनाते हुए हे, देख सकते हो। अब एती कुर्सी वगैरह मन ला देखू तो पूरा सब कुर्सी वगैरह मन रखाए हुए हे भाई। तो संगवारी हो, जिन मन भी अभी तक अगर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी से चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला ऑल में सेट कर लो भाई, ताकि अवइया नवा वीडियो के नोटिफिकेशन आप मन तक सबसे पहली पहुंच सके। तो भाई आप मन ला मैं ये जानकारी दिखाए बर रायपुर से नया रायपुर आए हूँ खास वीडियो बनाए के लिए। अउ जब ये चालू होही संगवारी हो राज्य उत्सव मेला, तो फिर आबो आप मन के लिए वीडियो लेके। तो ये देख सकते हो भाई, ये हरे मेला ग्राउंड, जो कि बहुत ही तगड़ा है यार, क्या तगड़ा। तो भाई आप मन के मया दुलार के जरूरत है यार भाई, तो आप मन हा सपोर्ट करो ज़्यादा से ज़्यादा।